जय जोर से बोलना हे दाई ददा। नइ आहे ते मन जल्दी आ जाए। हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो। अब जे जगह म आथे ना, वो देवी अउ देवता बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर, चलो ताली बजाए भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम, हरे रामा रामा राम, राम राम राम, ओ हरे राम। ये हाथ अइसे, एको कनिक भगवान बर टांगा वो, जाड़ ह पाप हे, मैं बता देंव। भगवान के दरबार में आके शरीर दुख पाइस, त कोनो मतलब हे का? हाथ ऊपर जोरदार, इधर मत रखो, हैं? कोन हव कहा तेल खेदो दा। तोर हुंकारू दे बर नइ आए। कथा ल सुनना हे त बने सुनव। हाँ, इहाँ कोई प्रकार के विघ्न मत करव। मइके वाला बइठो, तहन बाकी सब ओती जाव। काबर एक लहू तुमन गड़बड़ हो जाय। हे नी? हाँ। वो तो मैं बतात हँव ना। थोक थोक लगा हे ते मन हव, हव का? उतरही तहन अपन भागही। हव तो रद्दच नहीं, कइसे करही बिचारा? कोनो काहू मगन त कोनो काहू मगन, हे ना? तो कार्यक्रम खराब मत करो भइया, मैं बोलइया आदमी हूँ, मैं बता देत। सुनना हे बने ढंग से सुन, अउ नहीं सुनना हे, मजाक करना हे, फेर अपन घर में सुत। हाँ, हमला समय नहीं हे, बोले नहीं सकत हन हम, हे ना? ध्यान लगा कथा सुनो। हाँ, सियान मन थोड़ा ध्यान दो, उसने आदमी मन ला बाहर में रखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, हे ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा राम, सिया राम राम। काकरो घर वाला के नाम रामलाल हे वो, त काने भजो दई हो भगवान के नाम। हाथ ऊपर, सब ला हाथ ऊपर करना हे। दुर्गा देवी देखे हो नी, वो आठ ठन हाथ ला छतराए रथे बिचारी। करम करो बेटी, फल देवा रहा। दग, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी हे हो, मोर दुर्गा दुलौरी हे हो, हे पहुना बन के आवे। दुर्गा दुलौरी हे हो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी नमो, हे पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते, भोला निवास करते। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान शंकर के आराधना करत एक साधु निवास करे हे। विभारक नाम के वन में एक साधु निवास करे, ओकर नाम का हे? विभांडक मुनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के तपस्या में लीन हे, देखव, साधु मन कतको जनम बीत जथे, भगवान के आराधना करत हे। देखव, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ये भारतवर्ष ऋषि प्रधान देश का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभांडक मुनि रहय ना, ते भगवान शिव जी के आराधना करत हे, माला धरे हे, इसने माला जाप करत हे। दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। हे नी? आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, आराधना करते करते समय बीते लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन अचानक ओकर तपस्या, हाँ, एला थोड़ा बढ़ाए रह ना, एला कम मत कर भैया। मैं सेट करवाए तइसने रहन, दूसरा मोर में अंतर हे, वो घेरी बेरी बोले ल मत लाग, मैं बता देत हँव। हेलो, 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 एला, हव, अब्बड़ कन बटन रथे ओकरो करा। हमन बजाथन त हिजगा लागथे। अई डेवकारे एला कहे। एती हमर मन के गड़बड़ हो जाथे। हव, आदत हे ना ओकर, अइसे अइसे कर कर के। हव, अभी मत करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, हमें घेरी बेरी बोलना अच्छा नहीं लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान शिव जी के आराधना करे लग गे विभांडक मुनि। अब एक दिन अचानक तपस्या टूट गे गा, अउ तपस्या टूटी त गंगा में स्नान करे ल जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ तपस्या टूटिस ना, तब स्नान ध्यान कर लेथंव, तब बइठहूं तपस्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल जात हे। कोन ह? विभांडक मुनि। हाँ, गंगा के बड़ महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्नान करबे तब के बात अलग हे, केवल देखबे ततकी म पाप नाश हो जाथे। अउ आज एक दिन आ हे गंगा हमर मृत्यु लोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सुरसरी तपस्या करिस भागीरथी ह, त शंकर जी के जटा म 6 महीना बिता दिस। अउ कइसे? अउ 6 महीना के बाद आज एक दिन संक्रांति के दिन वो जटा से निकले हे, अउ भागीरथी पीछू पीछू पहुंचिस कते करा? कपिल मुनि श्राप दे रिहिस हे, कोन मन ला? राजा सगर के बेटा 60,000। एती ल देख ना, वो अंते ल देखथस। एती ल देख कथों, तब समझबे। ये तो तुंहर मन के बात हे, अंते ल देख। उधार हे भागीरथी ह। ध्यान कथा म राखव दाई हो, अंते झन देखव। वो अंते देखथे त मोला अच्छा नइ लागे, मैं बता देत हंव। अब कथा ल सुनबो कहिके तुमन एती मुंह करे हो, हमन तुम्हर दर्शन करबो कहिके हमन एती मुंह करे हन, हमन सबो झन एती करबो त बनही? पाछू डहर ले कथा समझ आही का? अब भाई देखबे बोलइया ल त समझ आथे, त अंते ल देखथे वो लोग कोचक तो। अइसे करे हे त। हमला का करना हे दई, आ हे ते भजही के से। तहूं मन ल त करे बर हे वो। भजन करहू त तो कथा म आनंद आही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर विभांडक मुनि गंगा के स्नान करे बर चले लगे, गंगा के तीर जाथे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जोता हनुमान चालीसा मंडली, हाँ, प्रत्येक मंगलवार के हनुमान चालीसा होथे उहाँ। अब वो अब करीबन साल 1.5 साल हो गे, हे नी? जोता गांव अभी आ रहे हैं कथा में, अउ सावन में शिव पुराण हे, उहाँ आहू सुने बर। वो बिचारा मन इहाँ हे सुने बर। त तहू मन ल जाना हे, शिव पुराण के कथा होही उहाँ सावन में। हाँ, तो 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब खाता खुलत हे वो 500 से, अउ वही धीरे धीरे ही गए। कइसे? बात तो दान के महत्व अब्बड़ हे। गंगा स्नान करो, दान पुण्य करो, मकर संक्रांति के पर्व हरे भाई, हमू मन दान करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेबे ते में नी बने, हमू मन ल कर्म करना हे का? अब दान से लेथन तेला हमू मन दान करबो, तब तो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गंगा में स्नान करे लग गे। अब बुड़ बुड़ के स्नान करत तपस्वी पुरुष हे गा, अतक रूपवान रहय विभांडक मुनि। उही आकाश मार्ग से एक झन अप्सरा जात रहय, अप्सरा उर्वशी नाम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, लक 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 रूप बरत हे, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन, हाँ? ते जाना भी तिलदा महा मोट के मन रेंगत हो। खाना खा लिए कथे, नी खाई, दू खाई, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप कर डारथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, देल। हम देखेन तेला कहात। ई पाबे ते गा छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले एला मुड़ दी। अब मुड़ दी ते मुड़ दी स्वाहा, ये ब्रो वइसे धनुष बनाथे। एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ देम लगा। का कथे ओला? हाँ, सब जंजाल में फंसे हो। सट ले नाव लेथे लिपस्टिक कहिके। ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे। उसने ल देखथों, कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अपन रुचि भोजन, अपर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा के मन भा जाय तेकर नाम सिंगार। अई, घात सुंदर फबे बहिनी, कोनो झझक के ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखी, त फब जाय तेकर नाम मेकअप भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो अप्सरा ए, लक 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 रूप बरत हे, मर्यादा से मुंह ढांके हे, अप्सरा ए वो हे, कइसे लक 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 लक, ए दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहय देवा मेवा कही। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग पोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। कइसे? मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री। हाँ, आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव, नी आहे तेला कहत हंव दाई हो। अतका बड़ कथा होथे भगवान के, एको कनी त आज अइसन नइ आ, कुड़ेरा वाला आही ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, तो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी त आज कथा में। अब उर्वशी अप्सरा आकाश मार्ग म चले आथे, अउ साधु स्नान ध्यान करके निकलिस गा गंगा में। भाई तेज हे, तपस्वी पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उर्वशी ओला देखिस त वो मोहा गे, अउ उर्वशी ले साधु देख के मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, काम में कतका प्रबल हे, भगत आदमी ल बिगाड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काम कोनो ल छोड़े हे कथस, बड़ विचित्र हे। जे भगवान के तीर में रही ते बांच गे, बांच गे। कइसे? नित बड़े बड़े नी छोड़ी ददा। तब हमर तुंहर के का ठिकाना हे? अइसने भजन कीर्तन में आबे ना, तब मन पवित्र होथे, काम ह 10 हाथ धुरिया रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर विभांडक मुनि जइसे तपस्या ल उठ के स्नान करे ला आहे, अउ गंगा में स्नान करत देखिस नी तो कार, हाँ, मुग्ध होगे ओकर रूप ला देख के। वो छोकरी झलक आई, घात सुंदर, वो साधु ही दई, अइसने देवता मन नी दिखे। ए सुंदर अब्बड़ दिखत। देख, अब ये कहत हे, मृत्यु लोक में कोई नारी नहीं हे एकर असन सुंदर। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंगा में स्नान करत हे, अब वो कन्या ल देख के, वो अप्सरा ल देख के, साधु ब्रह्मचारी तेकर शरीर के शक्ति गिर गे। अब गिरी ते गंगा में बोहात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए गंगा में बोहात आत रहे त तरी में एक ठन हिरनी रहे ते पानी पियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जंगल के हिरनी, जंगल के हिरनी, अरे पानी पिए भैया, पानी पिए भैया। ब्रह्मचारी शक्ति, ब्रह्मचारी के शक्ति, गर्व होगे भैया, गर्व होगे भैया। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी। ताली बजाव दाई हो, उही मोर पावर हे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का रे। पहिली मैं बंधव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बंधव खंभा के ओधइया ला, तीसरा मैं बंधव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बंधव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा। आ किसनी वो कथा वथा नहीं सुनी। हाँ। वो तो कलयुग के दू झन दूत हे, जाव रे बड़ भारी वहाँ कीर्तन कथा होत हे, एक मंडली नहीं, वहाँ दूदी मंडली ल बलाए हे, जाव रे। त कलयुग के दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। जमहासी पहिली आथे। जय कबे नहीं तो घूत देथे, बबा करेंट हे कर में कहे। अउ जे कहींच नहीं कहे नहीं, तेकरे मुड़ी में बइठे। अइसे कहे। हाँ, तहन वो गरी फेंकथे, चल दुखई टोल खटिया के ढेकना बलात हे कहे। वो टुंग ले उठी अउ घर डहर रेंगही। हाँ, कथा कहानी सुनना कोई मामूली बात हे का? आगे तहन सुन डारबे। इहाँ कई ठन प्रपंच हे, कई प्रकार के बिगाड़ने वाला सब दूत मन खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके मन क्रम वचन से जे कथा सुन डारी, ते सुन डारी। हाँ, ध्यान कथा म हो, वो दे। वो देख ना, काय साग पूछत तइसे लागथे। खा डारे, का साग ए कहे। ओतका जुवार ले तोला नी सुहाइस ओ पूछे बर। अच्छा कथा चलथे, ततकी जुवार पूछथस। अब काला बतात हंव, काला समझात हंव, उही बात हे, समझ गे ना? वो बइठे दूत हे एकर मुड़ी में। चल तो गोठिया ओकर सन, अइसे कहे, कथा बिगड़ही तहीं। कलयुग के दू झन दूत, एक झन मोरे सन कथा वाला ल बलइन गा एक जगह, अब कथा ल बलइस नहीं कथा वाला ला, आदमी ल देखिस खुश होगे कथा वाला। हाँ, आप मन बइठे हो तइसने आँखी मूंद के कथा बोले लगे बिचारा ह। हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे ते सब चल दे। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। वो डोकरी ल कथे, "माता राम, ते बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव त गांव भर के रिहिन, अउ आँखी ल उघारथों त एके झन बइठे हे, ते बड़ा भक्ति ना।" सो डोकरी माता कथे, "गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव।" हाँ, त मैं तोला भक्ति नो कथों दाई, सब झन गिस ते तहू चल दे रथे। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव गा, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते तहन धर के जातेंव कहिके बइठे। कइसे? त कथा सुनत हव ना, त केवल अपन बर बइठो, दूसरा बर मत बइठो। अई परोसी न नी गे हे त मैं कइसे जाहूं दाई? त मजबूरी में झन बइठ, तोला नी सुहात हे त घर जा। काबर नींद खराब कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बइठे हो केवल कथा बर बइठव भाई, ध्यान कथा में हो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। ब्रह्मचारी के शक्ति गंगा म बहात चले आत हे, तरी म हिरनी पानी पियत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पानी पियत त हिरनी गर्भ म चल दिस ओ शरीर के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय कुछ बीतिस त हिरनी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस, गर्भ बढ़िस ना, त भागे वागे नी सके गा। हे भगवान, मैं गर्भवती हूँ, अगर दौड़हूँ त गर्भ खसल जाही, मोर प्राण संकट में हे, तब कइसे करंव? तब उही साधु के आश्रम के तीर में वो हिरनी गर्भवती रहय ते उही कर घूमे गा। देखिस गर्भवती कोती हे, प्राण के डर में आश्रम में आए। त उही विभांडक मुनि ओकर बर डारा लान दे, जे खाथे ते चीज ल, सामग्री लान दे। अइसने करते करते पूरा गर्भ पूरा हो गे। अब एक दिन ओकर गर्भ से, हाँ, पैदा आ गे एक जीव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके विभांडक देखिस त वो हिरनी बच्चा थोरे, वो मनुष्य योनि के बच्चा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि पुत्र आ गे, पुत्र। त गा, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नीलकंठ साहू जी के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा के, हाँ, 1 वर्ष पूर्ण होने के अवसर में द्वितीय वर्ष, हाँ, सोसाइटी चौक इरना में वीर हनुमान युवा संगठन द्वारा नवनिहाल मानस परिवार ग्राम मारू टोला खैरागढ़ की प्रस्तुति रात्रि 8 बजे, हाँ, से 22 जनवरी को कार्यक्रम रखा गया है। हाँ, वीर हनुमान युवा संगठन सोसाइटी चौक इरना की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, 22 जनवरी के अइसे तिथि में 11 के हो गे, अभी उत्सव हो गे अयोध्यापुरी में। तारीख भले, हाँ, 22 के अगले साल हो रहिसे, लेकिन एक 11 दिन आगे हो गे। अभी 11 दिन, 11 तारीख को ओला उत्सव मनाए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम भैया? राधेश्याम वर्मा अउ कृष्णा बाई वर्मा परिवार के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बालक जनम ले हे ना, ते हिरनी गर्भ से जोरदार लइका, गोरा नारा, मनुष्य योनि लइका आथे तइसने, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो वो नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दोमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, ये कथे लइका तो नहीं देखत हे। जोरदार गोरा नारा लइका। कइसे? त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका साधु देखिस तब तो टाप ले ओला धर लिस गा। हिरनी खड़े हो गे अउ लइका ल चाटत रहय गा। अपन के लइका सब ल प्रिय हे। हे भगवान, ये कइसे हिरन के गर्भ से, भाई, हिरनी जनम लेना चाहिए, हिरन जनम लेना चाहिए, मनुष्य योनि कइसे? त वो तो, हाँ, त्रिकालदर्शी हे, भूत भविष्य वर्तमान ल जानने वाला। माला धरिस अउ आँखी मूंद के देखिस, देखिस ते ओकरे शरीर के शक्ति हा गंगा म बहे रहय ना, तेला हिरनी पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो मोरे अंश हे, मोरे पुत्र हे भगवान शिव जी कृपा से। त ये लइका के नाम का रखंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखत हे लइका ल गा, देखत देखत अइसे टमड़िस नी, बीच में सींग निकले रहय, सींग नान चान, पीकी फूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बा, ये माता के संकेत हे। काबर हिरण के गर्भ से जनम ले हे, तो सींग निकलत हे लइका के नाम। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका के नाम श्रृंगी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे उही हिरण के दूध पी के वो लइका जियत हे, काबर माता हे ना, अब माता जनम दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ ममता गा, भले वो मनुष्य नहीं, लेकिन हिरनी ओला बेटा के बरोबर अपन, हाँ, महतारी, महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना खाए लइका मन सूत जाही नहीं, तो माता मन खाए नहीं। कइसे? लइका मन बिना खाए सूत जाथे, खाथो? कोन हे हव कथे? तुही चला दरिद्री झपा हे। कइसे? लइका बिना खाए सूत जाही त खाही वो दई ह? 17 घांव गोठियाथे। अई हमर लइका सूत गे बिना खाया। अई नी, अब दे दार भात ला। हाँ, हम उठी तहन खवाबो। अतक मया। वो सूत जा रही लइका, तेकरो बर दार भात ला राखे रथे ओमन। कइसे? हाँ, अउ कई झन मन भैंस मया खोथे। सूत गे का हे, कथे, सुतन दे जरहा ल नान, हमन बोजबोन, ओकर सर में मरत रबोन ये। उही भैंस मया के। भैंस उद्दे पर्रू जमने, अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे हो। देखत हस? तब ममता मई माता बनो भई। तग, है नी? माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हिरनी ला, है नी? हाँ, महतारी बरोबर, हाँ, मया करत हे, ओकर पुत्र हे, ओकरे दूध ल पी के सिंगी ऋषि बाढ़े लगे आठे पाठे, विभांडक मुनि ओकर नाम सिंगी ऋषि रख दिस। कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती शिव जी महाराज के घर में पार्वती मैया, हाँ, निवास करे हे, अउ कतका दिन बीत गे हे, शादी करके लाने हे त 10 साल बीत गे, शिव जी तपस्या में बइठ गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कैलाश पर्वत के बात, सिंगी ऋषि के शिक्षा दीक्षा बर सोचे लगे कोन हा? विभांडक मुनि मोर बेटा हे, अब एला कहाँ भेजंव शिक्षा दीक्षा करे बर? त जगत गुरु शंकर जी महाराज करा, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका बाढ़ही ना त हम शंकर जी कर भेजहूं एला, उही एकर शिक्षा दीक्षा करही, अउ शिव जी के चेला रही त दुनिया में नाम होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती नावा नेवा नी लाने हे, अब आँखी मूंद के बइठ गे हे, अउ तपस्या में त कतक दिन बीत गे हे दादा? 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, कलेवा बन जाना हे। बनेगा कोई ना बहाना हे, काल कलेवा बन जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सिंगी ऋषि महाराज आठे पाठे बाढ़त हे, शंकर जी कैलाश में निवास करे हे, पार्वती नवा नेवरनी नाने रहय, तब शिव जी तपस्या में बइठ गे, 10 साल बीत गे हे ददा। अब 10-10 साल ले पत्नी से नी गोठियाही, त तुमन जीवन बिताहू? ददा मन नी गोठियाही त आकत, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जथो। ददा मन नी गोठियाही त तुमन जीवन बिताहू का आकत? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हती है। हमन अउ बना डारबोन कही। फेर कोनो पत्नी हा पति नी गोठियाही जीवन बिता सकथे, लेकिन पार्वती 10 साल हो गे, समय बीते। काकर करा? शंकर जी करा। भोलेनाथ, हाँ, जब तक तें आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ल सिखोय, दाई मन, देख बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे या। हमर लाज ल राख लेबे बेटी। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। ये कइसे? तहूँ मन एक घर ले दू घर आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइके ले ससुरार आए, त तोला लक्ष्मी मान के ओ घर में प्रवेश करे। बहू बेटी मन, खंडहर ल महल बनाव, महल ल खंडहर झन बनाव। कइसे? पहिली आथे त कलश नी राखथे वो, बहू आथे त। तुँहर गाँव नी उंडाय का? अब त कइसे सुकुरदुम हो जाथो? कहीं नावा ए कहे सही। अब तुहू मन आए हो त उंडाय हो नी। जीवन में एके घांव शादी हो कहिथे, अउ वह 17 झन ल बनात रही त उंडाते थोरे रही। वो तो उंडादा रहे, घलव के घलव उंडाय। बना के आथे तेने उंडाय भाई, हे नी? त बहू आथे त कलश राखथन ना, अइसे कलश ल उंडा दिही, वो महूर घोरे रथे, ले बेटी, एमे पाँव राख अउ कदम राख, हे नी? हाँ, तोला बहू मान के इहाँ प्रवेश करे हन, हाँ, गृह प्रवेश कराथन। तब वो घर ला तोला लक्ष्मी, हाँ, मान के सौंपे हे का? कम से कम ओकर घर में बढ़ोतरी कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में खंडहर हे तेला महल बना दव, एक पइसा ल दू पइसा बना दव। कइसे? तब तो बनही का? त आजकल तो कई झन मन मटिया हे, समझत हस मटिया? वो मइके बर सोचथे वो। जतका घर वाला कमाही नहीं ते सब ला सेलिंग कर दिही ओकर दई घर ला। हमर गांव डहर के मन ला कहाथों, तुमन ला नहीं कहा। हाँ, समझ। ई डहर ले कपड़ा लिही अउ हमर दई घर के तीजा, ए काकर टूरा ए वो, ए बाजा बजाय ला आहे ते। काकर ए? रिखी राम के। छोड़ो ला, वो लौठी ल छोड़ो, बने बइठ। जा तोर दई कर जा। अब हमन बजाथन त नी जमत हे। वो लौठी ल धरे, वो धमकात हे कस। हाँ, उधर जा, नहीं तो सुंदर हे। तोर ददा घर में जाबे तहन तोला बजाही, गड़बड़ हो जाही। उधर घुच के बइठ, बलाओ ओला, उधर बलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे करबे, लइका मन ला भगवान हे कथे, फेर कोन जनी हे का भगवान? बाजा बजइया भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणेश निषाद सपरिवार 221 रुपया, पूजा प्राची वर्मा परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शिवाय सिंह, हाँ, देवेंद्र वर्मा जोता से, हाँ, 501 रुपये द्रव्य दान अर्पण। इकरे, हाँ, मन घर शिव पुराण होना हे जोता में। हाँ, देवेंद्र वर्मा जी और शिवाय सिंह के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज तपस्या में बइठे हे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? अब एक दिन दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे, 10 साल। अब 10 साल ले कते नारी रही, लेकिन पार्वती समय बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन समझाय, बेटी माई मन ला, देख बेटी, मरे म निकलबे फेर भाग के मत आबे या। अउ दुख सुख सब घर बेटी, अइसे कहि पहिली समझाय। आजो काल के मन समझाथे, लेकिन आजकाल के अलग होगे। अच्छा बिदा होही ततकी जुवार कही ओकर दई ह, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अच्छा बनाव जीवन ल। पति जोन स्थिति में, उन स्थिति में जीवन ल बिताना हे। अउ मइके में बेटी मन सब राजरानी। कइसे? सबले पहिली खाबे मइके में, लेकिन ससुरार चल देबे त विपरीत हो जाथे, सब झन ल खवाबे, तेकर बाद तोला खाना हे। बात समझ आत हे नी? हाँ, तो हर चीज के जिम्मेदारी बहू बेटी मन समझो, केवल पढ़ना च लिखना, हाँ, जीवन में काम नहीं हे, गढ़ना घलोक जरूरी हे। पढ़ डारे, सब्बो ल कलेक्टर मिलही, तोर बबा ल मिलही। सब्बो ल कलेक्टर मिलही त फेर कोन कमाही खेती किसानी ला? कइसे? उही किसान हे तब तो राम जी के आज छत्तीसगढ़ के नाम उमड़त हे। कइसे? अयोध्या के भगवान 22 जनवरी के बइठिस नी त छत्तीसगढ़ के धान ह भोग लगे उहाँ चावल। बात समझ आत हे? हम कमाए च नी रहतेन त भोग लगतिस? वह पंजाब के कुसियार ल लान के नी लगा डारतिस? ओ डहर के मन तो लकठा में हे अयोध्या के। कइसे? हमर डहर के लगाबो भई, हमर भगवान कहिके नी। इहाँ के गे, काबर? धान के कटोरा माने गे। अउ छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, राम ह भांचा हे हमर मन। कइसे? बने मन के भई, मन पिकवा नाली में परे हे, तेकर भांचा नी होय। ममा मन उसने बेइज्जती करहू थोरे बने। कम से कम अच्छा, वाह, हमन तोर वाह, हम, हे नी, बजरंग दल वाला अन गा, देखबे त पिए हे। हमन तो शिवसेना वाला अन गा, देखबे त ओकर ठिकाना नहीं। भई देखव, कोई भी नाम ल लेत हव तब अच्छा चीज, हिंदूच मन हमन भ्रष्ट हन आजकल। अउ दूसरा पंथ के मन ल देखे, कहाँ ल कहाँ बढ़ गे। अउ कन्वर्ट होत जात हे, हिंदू मन दूसरा पंथ में जात, दूसरा धर्म में। हमीच मन कमजोर हन, भोरहा मत रह। अब्बड़ अकन होइल का होई, देखबे त चाल में कीरा परत। अउ हिंदू अन, हम ए अन, वो अन, अउ सांझ कन हिंदू बिंदु नी जाने हो। मंदिर जा रे कबे त मंदिर अगरबत्ती जला नी जाने हो, भट्टी चल दी। अब हमन गर्व करत हन, कइसे कि दूसरा शासन करथे, अउ का? कइसे? कतको कथा कहानी होथे, लेकिन ओला मनोरंजन मान लेन हम। वेद पुराण के बात सुनना हे, अब ये धाले निकाल देना हे। एको ठन ल त ग्रहण करे, अउ ग्रहण करथे, तेकर जीवन सुधर जथे। अब वो तो अच्छा मजा इस यार के हित हे नी, वो गए, ओकर बेकार हो गयो। जीवन में उतारे के बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी कहा, देखो बेटा, कथा बोलत हव, हे नी? हाँ। त एको झन भी तोर कथा ल सुन के अपन जीवन ल सुधार डारिस, अच्छा बात ल लेके, त तोर जीवन भर के बोलना सार्थक होगे। देखव, त जीवन में कम से कम अच्छा बात ल त उतारव, हे नी? हाँ। त नाम ल भगवान के नाम, अपन गलत काम करत हे, भगवान के नाम लिख देथे। कइसे? बजरंग एगरोल सेंटर कहा। ते मरत हस, ते मरत हस, बजरंग बली काबर घसेटत हस? वो एगरोल खाथे, पुजवन देख लइक ला। उसने आदमी मन नहीं, नरक में जगह नहीं मिले, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। साईं बाबा पूजा करत हे ते मन अपन, हाँ, साईं पोल्ट्री फार्म, हाँ, वो कुकरी पोसे हे वह। कइसे? एक ठन नरियर ल उहाँ चढ़ान नहीं दे, केवल फूल भर ल धर के जाबे, शिरडी में जाबे त। कइसे? शनिदेव कोनो पुजारी होगे नहीं, शनिदेव कटिंग सेंटर लिख दी, जा। तोर मुड़ी में शनि बइठी, मरबे ते नहीं बाँचस, मैं बता देत हूँ। ई हिंदूच मन हमन कमजोर हन, मैं बतात हूँ। ये चीज में कम से कम ब्रेक लगाओ ना, दूसरा मन ला, मुसलमान मन ला देखे हे, अल्लाहू अकबर कटिंग सेंटर के लिखत, कन्हो कर देखे हे, का कथा? बता ने एको ठन प्रमाण होही। अउ कोनो चीज में मस्जिद मन के फोटो बनाथे हो ना? हमर तो वहाँ लक्ष्मी फटाका म, वो लक्ष्मी भर दे हो, भड़ांग ले फूटत हे, ओला खुंदत हन। अब लक्ष्मी पूजा मनात हन, त फेर का मतलब? यही सब बात हे ना, ये चीज मन ला सब बंद करवाओ कम से कम। कतको नेतागिरी करे ल कहीं नहीं होय, सरकार ला इसने चीज में ध्यान देना चाहिए। हिंदू मन तो घलोक नेता हे का, त कोन जनी का हे, हमको पैसा से मतलब, तुम कहीं करो, मरो सरो। यहाँ अब इधर अभी देखबे चुनाव आत हे त जय श्री राम, जय श्री, कहीं च नहीं करत हे, चिल्लाबे भर, तमाशा करत हे, वोट ले बर वो नखरा मारत हे। अब देखबे कोई प्रकार के काम ल नहीं कर सकन हम। कइसे? मंदिर बर, हमर मंदिर बनही तेकर बर सरकार ल कबे नहीं मंदिर बर नहीं दे पैसा। कइसे? भले रंग बन बर दे दिही अउ जवान जवान टूरा मन उहाँ गांजा अउ मंद पी। अब पवित्र जगह हे मंदिर बर, तेकर बर सरकार कर पैसा नहीं, अलाउ नहीं। बात समझ आत हे ना? त कतका हमन पीछे हन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज बर उनकर मन बर आगे, हमन मरत हन। अउ हिंदू कहि का कहे ल नहीं छोड़त हन। बस पीना हे अउ मांस खाना हे अउ दूसरे शासन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बागेश्वर बालाजी धाम के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई, अंधविश्वास में हमन जियत हन। सच्चा भगवान हे जे चलाने वाला हे, तेकर भरोसा नहीं करन। आदमी के भरोसा कर करके अपन जीवन नष्ट करत हन। यही तो बात हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान शिव जी तपस्या में बइठे हे, पार्वती मैया निवेदन करे लग गे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? कइसे? अब 10 साल बीत गे, एको कनी समय वो पति, हाँ, 10 साल गोठियात नइ हे, न उहाँ घर नइ हे, हे नी? एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा सन गोठियाबे, समझ ही हाँ कहिथे। बइला हों, हों भाई हों, हों। अउ सांप ह त बस एके ठन हे, सों भर कथे। एती देखना हो, सांप निकले हे, हम तेल देखथस। कइसे? वो गोठियाही सांप हवो। अउ कइसे जीवन बीतइस होही, देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल देखे लगे त शिव जी में दू ठन चीज देख डारिस का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो शंकर जी, हई संसार में ला गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल के पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे, घरवाली सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे हे, अउ ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुंहर घर के ददा मन स्कूटी में दूसरा मई लोगन ला बइठार के लेगही, कइसे? अउ ओला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर दे? मैं बइठार के ले कथों तोर जांगर नइ चले। कते दुखहिल बइठारा, वो तो बहिनी वो काका के टूरी, कथा सुनाई हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे? अब एकर अगुवा के बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करिस दई कहा। ये कब आँखी उघारे? तेला पूछंव। एक दिन शिव जी तपस्या टूटिस त पार्वती कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अगुवा के बुकिंग रहिस ते हमला शादी काबर करे? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। ये पार्वती करेजा म तो आगी बरत रहय। पार्वती कथे, कस वो बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जा रहा। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हते। कोन आते हे बोल? अइसे किहिस गा। तब वो बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भोलेनाथ महाराज कहे लगे, पार्वती, हाँ, ये जगत पावनी गंगा हे, हे नी? कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। त मोर घर वाला के तरवा में बइठ के डिस्को डांस करत हस। अइसे किहिस गा, पार्वती अउ गंगा में बात ठन गे। कइसे? तोला बइठना चाहिए ते में चरण में बइठते। ये गंगा, वो गंगा कथस, कोन हस? तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। घेरी बेरी किहिस, ये गंगा, वो गंगा के नहीं, घुसिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस कहे। माता मन झगरा होथे, तेला फोड़थे। तुमन, हमर मन के पिराथे। वो दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े हमर मन के। अउ दाई मन 17 घांव झगरा होही नी, वो 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। वो मुंह बाजत देरी ही, अंगरी फूटत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे, हटाव ना, कहे लगे, तोर सेती एला गंगा मुड़ी में चढ़ाते नहीं ना, झगरा होतिस नहीं, अइसे कहि बोले लग गे शिव जी के। हाँ, गला म मुड़ी के माला हे। ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, परेत ल जपथे। का मुड़ी हे? जानना चाहती पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। तब सुन किहिस, कइसे? न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमन में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती ही पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, तब मोर मरना नी होय। पार्वती कथे, ते मोला प्रेम नी करस प्रभु, अउ प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती करा रखे। कइसे?